टीवी सीरियल अनुपमा में ए समय एक के बाद एगो ट्विस्ट आवत हटे। अनुज और अनुपमा एक बार फिर से एक हो चुकल बाना। लाख परेशानी के बाद भी अनुज अनुपमा का साथ नहीं छोड़ना हा। उहे अब आद्या भी अनुज और अनुपमा के रिश्ते के अपना ले वाली। सीरियल अनुपमा के आवे वाला एपिसोड में आद्या खुद अनुज और अनुपमा के शादी करे खातिर कहिया। आद्या की ये हरकत से अनुज का उत्साह 7वें आसमान पर पहुंच जाई। दूसरी शादी पक्की भइले के बाद अनुज जश्न मनावल शुरू कर दिया। ऐसा हम नहीं कहत नहीं, बल्कि ये बात का सबूत सीरियल अनुपमा का सेट कई वीडियो बाटे। एंटरटेनमेंट न्यूज के गलियारे का मानल जाता कुछ समय पहले ही टीवी एक्टर गौरव खन्ना फैंस के साथ एक वीडियो शेयर कैले बना। ये वीडियो में अनुज गले में ढोल डाल के झूमत नजर आवता ना। वीडियो में अनुज का देसी अंदाज देखल जा सकता। ये वीडियो के शेयर करते हुए गौरव खन्ना लिखले बना गणपति बप्पा मोरिया। बता दें कि बाकी सोच की तरह सीरियल अनुपमा में भी इस समय गणपति उत्सव मनावल जाता टे। अनुज और अनुपमा गुजराती भइले के बाद भी मराठी स्टाइल में गणेश उत्सव मनावता ना। वीडियो में अनुज के पीछे बप्पा बैठल नजर आवता ना। ई कहल गलत ना हुई कि सीरियल अनुपमा के सेट के बहुत अच्छे से सजावल गई बाटे। हर साल की तरह इस साल भी सीरियल अनुपमा में खास अंदाज में गणेश उत्सव मनावल जाता टे। सीरियल अनुपमा के सेट से आयल ई वीडियो फैंस का दिल जीत ले बाटे। अब लोग अनुज और अनुपमा के शादी का बेसब्री से इंतजार करता। सीरियल अनुपमा की कहानी में अभी साफ हो गई बा कि रेटिंग बढ़ावे खातिर मेकर्स अनुज और अनुपमा का शादी करावे वाला बना। हालांकि जल्द ही आद्या अनुज और अनुपमा की जिंदगी एक बार नर्क कर दिया। ये अपडेट पर आपका क्या कहे बा कमेंट कर हमको जरूर बताएं। बाकी अपडेट के लिए देखत रहीं ABV भोजपुरिया।